गेहूँ तो तैयार बा। अब का करी हम, गेहूँ तैयार बा, ना कटाई के लागी झोड़े। तैयार बा। जौनो के तो अभावे बा। अच्छा चलो नहीं हो रहा पाती कही जाओ। कटिया से तो कटिया सब बाल देख के तो मन खुश हो जाता है। गेहूं के फसल ठीक बड़ी सब की लेके कहाँ बड़ा हो मरते अच्छा भूआ बाहर धर तरह खेतवा में का बाग रे बुढ़बो कहनी हाँ गेहूं देखे सुन ले। हाँ आओ ना 2 मिनट। चला होने बैठ के बतियाल जी चला। अच्छा चली चला देखना नहीं है गेहूं देखे। हाँ दूध की गेहूं तैयार बारी सब। हाँ तो कटवाओ जल्दी। ए जने नु नहीं खे मिल हमारा काम बा पानी बरसवाए के बा खेतवा में। हमारा मूंग रोपे के बा तो समझ में नहीं क्या आवत। पानी बरसावे के बाद हाँ पानी तू बरसा देबो। तो का बुझे तरह हम कौना खानदान के देखा जाबे तू। हाँ खानदान तो तहार हो। पानी बरसावे के बाद हाँ चलो चलो हुआ चलो बैठ तो अभी मत बरसो यहाँ हमार कटा जाए दो। हाँ तो चलो ना तो पहले चलो बतिया देखा जे इतना गेहूं रोपवा देनी हम। हाँ जाना के भरोसे हाँ जाना मिलते नहीं थे ना कटाई सब झड़ जाई। तो मुर्दे कटवाओ खोजा जाना। अब जा तनी जाना मिलता मोदी जी बचता है ना चावल गेहूँ बांटता जे लोग खा के आप पड़ जाता कोई काम करे के चाहता मर्दा बा। चलो बैठा पहले तो ये सब हाल समाचार बारिश हो। चला आओ बैठा पहले। तू अपन सुनाओ जे का समाचार ठीक बा अइल ह बैठ। अरे चिंता ले ले भाजन लो। अब बुझा जब कि तनी हमसे तैयार भइल बा। अरे सब बात छोड़ो पहले हमार बात सुनो। ठीक बा तू अपन गेहूं कटवाओ। ठीक बा हमार मूंग पिछुआता हमरा पानी बरसवाए के बा। पानी बरसाओ के बा का बुझते तोरा हाँ पहले जब चाहबे तब पानी बरसा दे और तो का तू अपन कटवाओ बड़ बुजुर्ग बाड़ो ऐसे छोड़ ले बनी तू अपन कटवा लेबो तो अपन बरसवा के अपन रोप ले मूंग। पहले जब चाहबे तब पानी बहे। पछुआ में माने बैसाख में पानी होता है। हम जब चाहे तब पानी बरसवा दे। हाँ? तो का बुझता रह तू हमरा के भगवान हो गइल तू। भगवान से कम मत पूछिए तारा से बतावत तनी केहू से कहियो जौन। ठीक बा का एगो बात बा बतावत तनी जानता हाँ। रहो हमार परदादा रहले नी एगो लॉगी रखले रहले। दादा की परदादा। परदादा अच्छा परदादा हम नहीं देखले ओकरा के। देखा देखले नु तो वो ना करबो तो रहले नु तो लगिया जान तरका करनी सामने के जहां मन करेला जाओ ना खेत में ओकर जरूरत पड़बा धीरे से ककल से आसमानों में खोद दे। हाँ खोद देने से बारिश हो जाला हमनी के काम हो जाला। बारी तो का बुझत रह हमनी के हो तो बड़ी तहनी के बारी हमनी के खानदानी है सो। मैंने तहार दादा लगी धइले बाड़े। हाँ आ जहाँ जब मन करेला हाँ जौना माने खेत में। हाँ तारा बगल वाला रुपए के बताओ वही से तरह कहनी। ओहो बका कर लगिया निकाले लो हाँ आकाशवा में माने बादलवा में खोद देवे लो। अब फिर जाके लुका देवे नी। आ बारिश हो जाला तारा खेतवा में हाँ आ फिर जाके लुका देलो। तो बारे ई तो बड़ी रे काका कहियो मत रे सातरी के तो बड़ी खेलल बार सरे। ई त आज ले हम बात ना जान दी सर तोर परदादा बड़का लगी रखले बड़े आ बादल में खोद देले आ टपर टपर पानी बरस जाला आ खेत पाट जाला फिर से जाके लुका देली। तो तोरो दादाजी में पहुंच रहे ना रे। पहुंचल फकीर आदमी रहे का बुझत ओ से बेसी हमार चार दादा पहुंच रहे।
ये सुन ले। अच्छा तोहरो चार दादा पहुँच रहे हैं। हमहू केहू से ई बात कहले आज तक नहीं की। हमनियों के जितना खेत बाड़ी सनु हाँ गांव खेत में काम करले सता ना लगे घाम में ना लगी ना। हमरो चरदादा नु बहुत पहुँच रहे कार्निस रहे कार्निस। ए लड़वा कार्निस कार्निस हमरा ना बुझल काहे के बात तो सही से बताओ ई सब हमरा ना बुझला कार्निस कार्निस का कहा। अरे बोका कार्निस कहल जाला नु कि जे गुनी होला ओझा गुनी होला। अच्छा ओझा गुनी रहले। हाँ माने कुछ बात तू जानत रहले। अच्छा हाँ पाँच तुरंत उतार दे। पाँच का पाँच जब लड़का पे तो कुछ हो जाला नु तो झराई माने पाँच माने सुखारा तार पाँच हो जाई नु तो तोरे के झारल जाई तब जाके ठीक है तक कितना खइबे देह में लगबे ना करी तो उ सब पाँच झारत रहले। ई कौन पाँच धरले अब बहई सके झार ना गिरे नु बैगो मंत्र पर लद दे झार गिरा ओमे के कारणे सब। अच्छा तो सुन तोर दादा तो सार लगी रखले बड़े लमहनो। हाँ हमनी के घाम ना लगे खेत में कारण एकर बा बताओ। परदादी हमार रही पहले लोग खेत में काम करे नु तो लोग घर से खाना लेके जाओ खियावे खातिर। अच्छा तो हमार परदादी ले गई चरदादी खाना खियावे के। अच्छा सतुआ उतुआ गई तो सतुआ बहुत महंग रहे। महंग रहे। हाँ माने सतुए भेटाओ चाउर के भात कहाँ भेटाओ रे बुढ़बो। तो हाँ गरीबी गरीबी रहे। हाँ ये बेरा मार है गेहूँ देखा तेरा लहला हाथ है सा वहाँ 5 बीघा रोपा तो 2 बोरा गेहूँ हो। खाद बिया ना रहे घरी उतना अब तो किस्म किस्म के खाद बा खैर वो अलग बात बा। छोड़ा तो खाना ले गई सतुआ ले गई सतुआ तो खिला वही में आम 62 के बात हो। वो 62 में आम आई रहे नु कि लोग बिछलहरी करे आम को। हाँ गाँव से पूछ के आम बिक दे गाँव से क्या पूछे माने बेसी भई रहे बड़ी सस्ता 1 रुपया दे 1 ढाका आम ले जू। 1 ढाका में हाँ लोग घरे घरे आम आवट जमवले रहे ओ बड़ा का बात है। तो ले गईले खानवा खैले सतु बाबा आ एगो आम खूब सुंदर है चभल है आ चाभ के भूला गए अठिया ध दिले खेतवा में हर चलत रहे अठिया ध दिले बैला के पीठवा पर बुझले। वो सार बैल के पीठ पर ऊ विशाल आम के गाछ भइल बा कि आज तक जितना हमनी के हर चलाई ले सो खेत में छे चलेला यही से तो सर गाम ना लागे। बैलवा के पीठवा पर अठिया धैले तो ऊपर गाछ हो गई। साचो नु रे साचो साचो देख लिए कबो हमनी के घाम ना बारे बा खूब कहल कदू इनकर दादा थवा धैले बैल के देह पाठी त कदू छे छे चलेला ओहो लार चलेला झूठ मुठ के न टंकी चोले कदू इनकर दादा बैल के देह पाठी फेंकले तो कदू गाछ जाम गल त छे छे कदू चलेला कम न फेंक साचो साचो हां रहे द हमार दादा के आठी बिगले तो बैल पर जामल ना आ तहार पर दादा लगी रखले बाड़े आ खोद देले तो बरखा होके लगेला मुड़ के टारी का के ओइला हमरा के पढ़ाओ देला बाड़े दवाई। अब रात भर सोचिए आ सोचिए तब पता चली माथा लगे हगुआवे हेमोपैथी के दवाई है धीरे धीरे काम करी ओइला हमारा लगे जोर का तोड़ लगा बुढ़िया तीन गाछी लगा दे बैल समझ में नहीं